बताओ तनी मन हमर बालू घट गइल बा रुक जा तनी मांगे देखी त मिलेला। ए कवि जी अरे और भैया बानी नहीं का बात बा? बात कुछ नहीं के तनी मनी बालू घट गइल बाटे उहे मांगे। ना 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 अभी बालू नहीं मिले, अभी हमारा प्लास्टर पूरा नहीं बल कैसे बालू दे दें हम? माई लगी बोले हमार कोई सोन बानी जी तनी मनी बालू घट गइल त रोवा सब ना दे सकी ना जा। भात भात चावल ना ना पता 3000 4000 टाली मिलेगा जाके किन ले। तोले में हाला लेनु आदमी घटेला बढ़ेला त मांगेला। ठीक बा हम फालतू रहता खुदे हम देते हैं लगी हमारा भी नहीं खे खुदे छोड़ी हटाई अपना भैया के बताई कहां बनी उहे से मांगम। बताई जीरा और भैया कहां बनी? जा मत हमारा दिमाग मत खराब करो, हमार काम करके बा बहुत। जा हटा यहाँ ले जा खोजा उधर भैया के। कैसे झनकत हो? मिस्त्री जी यहाँ आगे कपार पर हमारा माथा खराब बा। बालू नहीं खेदे त भोराई भोराई झनकत है त बेटवा बरबा। देखो तनी कहां बन? नहीं ए भारती जी अजी भारती जी ए जी तमन बालू के काम बा दू गाड़ी देना दी हमर घर में प्लास्टर हो जात मनी घटल बा। बालू के काम बा? हां हमार का हो गइल बा बताओ। हमरो तो घर में प्लास्टर होते बा, तू कहता रू बालू घटल बा। जा मर दे ना मिली। एगो तो सुतलो आफत कलो साला दिन भर काम आदमी करता रह यहाँ के बालू मांगल बा। ये दोनों भैया बड़ा बड़ा सने बड़ा सुध जा राती में तोनी के बालू हम चुरा लेते नहीं कि ना। मैं झुकेगा नहीं। का रे ना दिला सका बोलिया ना जी बालू ना देला हसन। अच्छा ठीक बा टेंशन मत करी बा टेंशन करे के बा रात में देखी ना दूसरा गाड़ी बालू चुरा लेते कैसे। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? शाबाश बेटा बहुत बढ़िया। पीछे देखो पीछे पीछे तो देखो। रे अरे साला एक और बो इंचो दे करा के ना देनी बालू तो जोरावत यार कोई कब आइले रे? हैं चुप रहो ना तो नहीं खजना तो हाला कर देही। अरे साला ये हाला करे कहते चल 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 पहले हमर चल हाथ छोड़ो। चल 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 हाला करता। का बोल हो भैया का हल्ला के वाला जा? और देखो तो रे हई बालू चरावती है मर्दे आके हाला कइले बिया। देखो तनी और भाई हमार हाथ खींच के अकेले दून के लेके घर में